कमल केतकी कहानी में हंसुआ सोझ अउ टेकुआ टेढ़ा रहें। आदमी कर कमाए डेढ़ा होले खर्चा ढाई होएला। ये कहानी लिखल है, मतलब ये लाइन लिखा हुआ है कमल केतकी में। कमल केतकी कर अनुसार पेटू आदमी छौर छौर फिरेला, पेटू आदमी छौर छौर फिरेला। टेटू जाइत खोर खोर होएला, टेटू जाइत खोर खोर होएला, टेटू जाइत खोर खोर होएला। और निखेटू आदमी खाली बैठल रहेला, निखेटू आदमी खाली बैठल रहेला। कमल केतकी कहानी में छवर छवि राज में भुवन भैर नामक राजा राज करत रहे। कमल केतकी कहानी में आंबा फर भुइयां में गिरलक और साधु आंबा के बीच के राजा के देलक और राजा से आंबा के छोटकी रानी झोंकलक। राजा से आंबा जे छोटकी रानी झोंकलक। छोटकी कर छोटा होएक सुइन के राजा शिकार में गेलै। छोटकी के छोटा होएक सुइन के राजा शिकार में गेलै और राजा जो है न केकर से पूछलक कि बेटा है कि बेटी, तो चामुंडा और चंडी से, चामुंडा चंडी से पूछलक बेटा है कि बेटी। पिसाचिन रानी मन के अपन पूजा करे कहलक। पिसाचिन जो है रानी मन के अपन पूजा करे कहलक। ये जो है कमल केतकी कहानी में है। राजा जगन सोना कर बंसी और रूपा कर डोर रहे। छोटकी रानी है न जो रहे न कमल केतकी में, तो 6 बरन का तरकारी खवैया अब साग पात खात रहे। कमल केतकी कहानी में 10 पिंड में आदमी जतरा तैर जमा रहे। 10 पिंड में आदमी जतरा तैर जमा रहे। राजा कर विनती करल पाछो रानी कोम्बा में घुर गेलक। मतलब राजा के विनती कर पाछो रानी कुंभा में घुर गेलक। महल घुरल पाछे राजा सबसे पहले रैनवास गेलक। महल घुरल पाछे राजा सबसे पहले कहाँ गेलक, तो रैनवास गेलक। राजा रानी मन के पदुम सर के तीरे गढ़ा कुड़वाए के गड़बड़ी कर दिलक। मांदी जो है शिष्ट कथा है उमेश नंद तिवारी। मांदी शिष्ट कथा उमेश नंद तिवारी। मांदी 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 कहानी में अमृत का रोज दिन साइकिल मधिम हो जाएला। अमृत मांदी कहानी में अमृत का रोज दिन साइकिल मधिम हो जाएला। मांदी जो है रंतु कर बोहरिया कर नाव रहे। भीड़ के टायर के अमृत हुले के मांदी बुढ़िया के देखलक। भीड़ के टायर के अमृत हुले के बुढ़िया के देखलक। मांदी कैसन रहे, तो मांझिल तरिया सवार कमसाल चिकन गतर काया कर सुंदर छोड़ी रह के। मांदी कर हंसले ओकर दांत संग लखे करिया घटा माझे बिजली चमके जैसन दिखेला। मांदी और रंथू कर दूगो छुआ रहे। मांदी रंथू कर दूगो छुआ रहे। मांदी पोतना गोरिया दुधिया माटी से अपन घर के सौरात रहे। मांदी जो है ना 3 तरह का माटी, पोतना गोरिया दुधिया माटी से घर के सौरात रहे। मांदी जो पोतना गोरिया दुधिया माटी से घर के सौरात रहे। मांदी कर हस्बैंड का नाम रंथू रहे, है ना। मांदी कर हस्बैंड का नाम रंथू। और मांदी रंथू कर गांव घर में अब बड़ आदमी मन रहे ना, है ना। मांदी और रंथू कर गांव घर में अब बड़ आदमी मन रहे ना। मांदी कहानी में मांदी आंबा गछ में कोई बदलाव, मांदी और आंबा गछ में ये कोई चेंज नहीं होता है। मांदी और आंबा गछ में कोई बदलाव नहीं हो आवेला। आंबा गछ अंगना में रहे। मांदी कहानी में मांदू कर मृत्यु होएला और एकर लाश देख के सिपाही मन बड़बड़ाए लागले। तो मांदी का लाश देख के सिपाही मन बड़बड़ाए लागले। मांदी रंथू संगे अपन ससुराल आए रहे। मांदी कर घर पीड़ा मन चिकन माटी कर भीत रहे। मांदी कर मृत्यु आंबा गछ हेठे होएला। मांदी कर ओंठ पातर जैसन रहेला। मांदी कर पहला छवा बेटी रहे। मांदी कर पहला छवा बेटी रहे। मांदी कर पहला छवा बेटी। जखन रंथू मांदी के दिन भर घर अंगना के संवराए ले मना करत रहे तो मांदी हंइस देवत रहे। अब है मनपूरन, ये रुगड़ा खुखड़ी किताब से है। मनपूरन रुगड़ा खुखड़ी, मनपूरन रुगड़ा खुखड़ी, मनपूरन रुगड़ा खुखड़ी। अब मनपूरन शिष्ट कथा है, मन को पूरा किया शिष्ट कथा। अब मन पूरन है लाल रणविजय नाथ सहदेव। मन कैसे पूरा, जब अपने दुश्मन को मार के लाल कर देंगे, है ना। तो मनपूरन लाल रणविजय नाथ सहदेव। मनपूरन जो है लाल रणविजय नाथ सहदेव, यही लिखा है। मनपूरन कौन लिखा है? लाल रणविजय नाथ सहदेव। मनपूरन कौन लिखा है? तो लाल रणविजय नाथ सहदेव। अब क्षीरोधर सिंह, चक्रधर सिंह, सुशीला, लीला मनपूरन कहानी का पात्र था। क्षीरोधर सिंह, चक्रधर सिंह, सुशीला, लीला मनपूरन कहानी का पात्र है। अब मनपूरन लिखा लाल रणविजय नाथ सहदेव। क्षीरोधर सिंह का परिवार में तीन परिवार पुराना खात रहे। अब क्षीरोधर सिंह कर उम्र 45-50 रहे। क्षीरोधर सिंह कर 45-50 उम्र रहे। बड़की बोहरिया कर बियाह कर 2 बछर पाछे एक बेटी के जन्म दे के बड़की बोहरिया मर जाएला, है ना। तो बड़की बोहरिया कर बियाह कर 2 साल बाद, बड़की बोहरिया कर बियाह कर 2 बछर बाद एक बेटी के जन्म दे के मर जाएला। बड़की बोहरिया कर शादी हुआ, उसे 2 साल बाद एगो बेटी हुआ, फिर मर गई, है ना। तो बड़की बोहरिया के शादी के 2 साल बाद एक बेटी के जन्म हुआ। क्षीरोधर कर मंजली बोहरिया से 5 छवा का जन्म दिलक, है ना। क्षीरोधर कर मंजली बोहरिया कितना 5 छवा के जन्म दिलक। क्षीरोधर कर मंजली बोहरिया कितना 5 छवा के जन्म देवेला। चक्रधर सिंह जो है ना क्षीरोधर कर चचेरा भाई हके। चक्रधर सिंह जो है वो क्षीरोधर सिंह का चचेरा भाई है। वो लीला को लाने के लिए उसका मामा घर चला गया, है ना। तो चक्रधर सिंह क्षीरोधर कर चचेरा भाई हके, लीला के लाने ले ओकर मामा घर जाए रहे। सुशीला 2 बेटी के जन्म देवेला और सुशीला कर बेटा का जन्म कर 1 बछर बाद लीला कर बिहा हो जाएला। सुशीला कर बेटा का जन्म कर 1 बछर बाद लीला कर बिहा हो जाएला। सुशीला कर बेटा कर जन्म कर 1 बछर बाद लीला कर बिहा होला, ठीक है। सुशीला कर बेटा का जन्म कर 1 बछर बाद लीला कर बिहा होला। सुशीला अपन गहना और लुगा के केकर हरखा में साइज दिलक, तो सुशीला अपन गहना और लुगा के लीला कर हरखा में साइज दिलक। तो सुशीला अपन गहना और लुगा के लीला कर हरखा में साइज दिलक। सुशीला अपन गहना और लुगा के लीला कर हरखा में साइज दिलक। सुशीला देवी देवता से कौन बात के गछलक? सुशीला देवी देवता से लीला के निके सुख रहे और सुंदर नाती के कोरा में खेले कर बात गछलक। सुशीला देवी देवता की से लीला के निके सुख रहे और सुंदर नाती कोरा में खेले कर बात गछलक। तो लीला कर माय बनल कर 6 महीना बाद ओकर मरद आवेला और एक रात रुकेला। लीला कर माय बनल कर 6 महीना बाद से ओकर मरद लीला कर घर आलक और एक रात रुकलक। लीला कर दुल्हा कर मुताबिक डेरा कर तिहा में 3-4 महीना लागी। लीला कर दुल्हा कर मुताबिक डेरा कर तिहा ले 3-4 महीना लागी। लीला कर दुल्हा क्षीरोधर सिंह के कह के सुशीला चिट्ठी लिखवाले। सुशीला के सांप डसल बेरा कौन हदिया के देखत रहे। सुशीला के सांप डसल बेरा लीला कर छुआ हदिया के देखत रहे। सुशीला के सांप डसल बेरा लीला कर छुआ हदिया के देखत रहे। सुशीला के कौन बेरा होश आलक। सुशीला के दोसर दिन बिहान के होश आलक। सुशीला के दूसरा दिन, मतलब सेकेंड डे मॉर्निंग में होश आलक। सुशीला के दूसरा दिन बिहान के होश आलक। सुशीला के पोटराय के कोन और कखन कांदे लागलक। सुशीला के पोटराय के लीला परदेश जाए के बेरा पोटराय के कांदे लागलक। लीला जो है दोसर दिन न नहीं सॉरी लीला जो है परदेश जाए के बेरा है ना, लीला जो है परदेश जाए के बेरा सुशीला के पोटराय के कांदे लागलक। और सांप काटर कर 3 दिन बाद जो है लीला परदेश गेलक है ना। सांप काटर का 3 दिन बाद लीला परदेश गेलक। सांप काटर का 3 दिन बाद लीला परदेश गेलक। भाई जो है रुगड़ा खुड़ी कहानी से लिखा है ना। भाई रुगड़ा खुड़ी, भाई रुगड़ा खुड़ी। शिवा पारो भाई कहानी का पात्र है। शिवा पारो भाई कहानी का पात्र है। शिवा और पारो भाई की कहानी का पात्र है। तो भाई जो है रुगड़ा खुड़ी कहानी से लिखा हुआ है। और शिवा का घर घुरल से ना कचकच शुरू हो गलक है ना। शिवा के घर घुरल से घर में कचकच शुरू हो जात रहे। शिवा के घर घुरल से घर में कचकच शुरू हो जात रहे। शिवा जो है बीएससी कर एग्जाम नहीं दे पारलै। शिवा जो है बीएससी कर एग्जाम नहीं दे पारलै। आदमी का ज़िंदगी बगैर दुखे के बीत जाए वो ज़िंदगी का एक कौन लाइन में लिखा है? तो भाई की कहानी में लिखा है। शिवा कर ज़िंदगी नहीं, आदमी का ज़िंदगी बगैर दुखे के बीत जाए ज़िंदगी का, ये भाई की कहानी में लिखा हुआ है ना। ये भाग्य है, आदमी का भाग्य होता है कि आदमी का ज़िंदगी बगैर दुखी के बीत जाए वो ज़िंदगी का, सबका भाग्य में लिखा होता है। तो भाई की कहानी से लिखा हुआ है। आदमी का ज़िंदगी बगैर दुखे के बीत जाए वो ज़िंदगी का, भाग्य कहानी में लिखा हुआ है। आदमी का ज़िंदगी बगैर दुखे के बीत जाए वो ज़िंदगी का, ये भाई कहानी से लिखा हुआ है। शिवा कर बिहा में तिलक संगे ऋण पैसा करके कितना रुपया का जुगाड़ करल गेलक? तो शिवा कर बिहा में तिलक संगे ऋण पैसा लेके डबल रुपया जुगाड़ करल गेलक। शिवा कर बिहा में तिलक संगे ऋण पैसा लेके डबल रुपया जुगाड़ करल गेलक। शिवा कर बिहा में तिलक संगे ऋण पैसा लेके डबल रुपया जुगाड़ करल गेलक। आ बिहा में जितना खर्च करले सब समाय जाएला है ना। बिहा में जितना खर्च करले सब समाय जाएला, ये भाग्य कहानी में ये लाइन लिखा हुआ है। शिवा के पाए के अपन संसार कर सब दुख के भुला जात रहे। शिवा अपन बीच पारो और भाई बहन के पाए के संसार का सब दुख के भुला जात रहे। शिवा अपन बीच पारो और भाई बहन के पाए के संसार का सब दुख के भुला जात रहे। शिवा कर सबसे पहले है ना बेटा छुआ होए रहे है ना। शिवा का सबसे पहले बेटा छुआ रहे होए रहे। शिवा का सबसे पहले बेटा छुआ होए रहे। भाई की कहानी में शिवा केकर से हिसिंगा कर बात करेला? भाई कहानी में शिवा जो केकर से हिसिंगा कर बात कर हुए बताल गेलक? तो शिवा भाई कहानी में शिवा से हिसिंगा भगवान से हुए के बात बताल गेलक। भाई कहानी में शिवा से हिसिंगा भगवान से हुए के बात बताल गेलक। शिवा से हिसिंगा भगवान से हुए के बात बताल गेलक। लेखक कर गतर रुआ अकाल कर सुन के खड़ा हो जाएला है ना। केकर हाँ, लेखक गतर कर रुआ का सोच के खड़ा हो जाएला? तो लेखक कर गतर कर रुआ अकाल कर बात सोच के खड़ा हो जाएला। भाई के परेशानी, भाई में परेशानी और विपैत कर कितना बरस बछर गुजर गेलक? परेशानी विपैत कर 10 बछर गुजर गेलक। परेशानी विपैत कर 10 बरस बीत जाएला। परेशानी विपैत कर 10 बरस बीत जाएला। शिवा कर 6 गो छवा मन रहे। शिवा कर 6 गो छवा मन रहे। शिवा कर का गो छवा मन? तो 6 गो छवा मन रहे। पारो कर बात सुन के शिवा कर उच्चवास निकल गेलक। पारो के बात सुन के शिवा कर उच्चवास निकल गेलक। वाह रे भाई गे, तोय का का दिन नहीं दिखालो। कौन कहलक? शिवा कहलक। वाह रे भाई गे, तोय का का दिन नहीं दिखालो। शिवा कहलक। वाह रे भाई, तोय का का दिन नहीं दिखालो। कौन कहलक? शिवा कहलक। वाह रे भाई, तोय का का दिन नहीं दिखालो। शिवा कहलक। शिवा मन दो भाई एक बहन रहे और छः गो छुआ मन रहे। शिवा मन दो भाई एक बहन रहे और शिवा कर छः गो छुआ रहे। शिवा कर परेशानी चलते शिवा कर बहन कर पढ़ाई छूट जात रहे, ठीक है। शिवा कर परेशानी चलते शिवा कर बहन कर पढ़ाई छूट जात रहे। परेशानी और 10 बछर गुजरल से पारो कर गतर बिना लहू कर जैसन दिखे लागलक, है ना। परेशानी विपरीत कर 10 बछर गुजरल से, कितना बछर गुजरल से? 10 बछर गुजरल से पारो कर गतर बिना लहू कर जैसन दिखे लागलक, है ना। परेशानी और 10 बछर गुजरल से पारो कर गतर बिना लहू कर जैसन दिखे लागलक। आगे है भोटांग डहर। भोटांग डहर में लेखक कर मन में भावना होला कि एत जाड़ में कौन छवा घर से बाहर कांदत रहे, है ना। भोटांग डहर लेखक के मन में भावना होला कि एत जाड़ में कौन छवा घर के बाहर कांदत रहे। लेखक छवा कांदे सुन के दूरा से हुले के बाहर देखलक। लेखक के कांदे सुन के दूरा से हुले के बाहर देखलक, तो छवा कांदे सुन के दूरा से हुले के बाहर देखलक। लेखक छवा कांदे सुन के दूरा से हुले के बाहर देखलक। लेखक जो है छवा कांदे सुन के दूरा से हुले के बाहर देखलक, है ना। मंगरू हुसरी भोटांग डहर कहानी के पात्र है। मंगरू हुसरी भोटांग डहर, मंगरू हुसरी भोटांग डहर, मंगरू हुसरी भोटांग डहर, मंगरू हुसरी भोटांग डहर कहानी के पात्र है। तो मंगरू हुसरी कर 3 ठो छुआ मन रहा है। मंगरू हुसरी 3 गो छुआ, मंगरू हुसरी 3 गो छुआ, मंगरू हुसरी कर 3 ठो छुआ। तो लेखक अपन दूरा से होले के मंगरू हुसरी मंगरू के छुआ मन के देखलक। मंगरू कर लुगा ननिहा जैसन रहे, मंगरू कर लुगा ननिहा जैसन रहे। लेखक मंगरू कर है ना मंझला छुआ के ढांठा मार गमछा ओढ़ले देखलक। लेखक जो है मंगरू कर मंझला छुआ के, है ना, कौन छुआ के? मंझला छुआ के। लेखक मंगरू कर मंझला छुआ के ढांठा मार गमछा ओढ़ले देखलक। लेखक मंगरू कर कौन छुआ के ढांठा मार गमछा ओढ़ले देखलक? तो मंझला छुआ के, है ना। लेखक मंगरू कर मंझला छुआ के ढांठा मार गमछा ओढ़ले देखलक। लेखक मंझला छुआ के ढांठा मार गमछा ओढ़ले देखलक। अब मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है ना। कौन छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है? तो मंझला छुआ। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा से में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। कौन छुआ? तो मंझला छुआ। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए के खान में टांगले है। मंझला छुआ जलखरी में डेगची मन के सोटा में बझाए खान में टांगले है। लेखक मंगरू कर बड़ बेटी छुआ के ठेक मुंगरे देखलक। लेखक मंगरू कर बड़ बेटी छुआ के ठेक मुंगरे देखलक। लेखक मंगरू कर बड़ बेटी छुआ के ठेठ मुंगरे देखलक। ये मंगरू कर बड़ बेटी छुआ ठेठ मुंगरे है। भोटांग डहर कहानी का है पात्र, है ना। मंगरू हुसरी भोटांग डहर। तो मंगरू कर बड़ बेटी छुआ ठेठ मुंगरे। मंगरू कर बड़ बेटी छुआ ठेठ मुंगरे। मंगरू कर बड़ छुआ बेटी रहे। भोटांग डहर जाए बेरा मंगरू कर मैया छुआ फाटल लहंगा के ओढ़ले रहे। भोटांग डहर जाए के बेरा मंगलू कर मैया छउआ फाटल लहंगा के ओढ़ले रहे। भोटांग डहर जाए के बेरा मंगलू कर मैया छउआ फाटल लहंगा के ओढ़ले रहे। भोटांग डहर जाए के बेरा मंगलू कर मैया छउआ फाटल लहंगा के ओढ़ले रहे। भोटांग डहर जाए के बेरा मंगलू कर मैया छउआ फाटल लहंगा के ओढ़ले रहे। कनकन कर वजह से मंगरू कर बेटी छउआ हिटे नहीं खोजत रहे। कनकन कर वजह से मंगरू कर बेटी छउआ हिटे नहीं खोजत रहे। रोजगार कर ओजैसी में देवमन मंगरू मन ले है न का बात कहलक, डोर दाइन कीन देवे और दुगो कोठरी बनाए देवे के बात कहलक। रोजगार कर ओजैसी में देवमन मंगरू मन ले डोर डार कीन देवे का दुठो कोठरी बनाए देवे के बात कहलक। आ मंगरू भिनसरिया बेरा अपन जनी छउआ के ले भोटांग डहर धरलक। मंगरू भिनसरिया बेरा अपन जनी छउआ के ले भोटांग डहर धरलक। आज के लिए इतना ही रखते हैं। वीडियो को लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए, शेयर कीजिए और कोई शिकायत हो तो कमेंट कीजिए। और इसका नोट्स का PDF चाहिए तो कमेंट कीजिए। आज के लिए इतना ही रखते हैं।